बुधवार 30 अगस्त को मृतक मनोज लोहार के घर उनके परिवार वालों से मिलने डुअर्स तराई के विभिन्न आदिवासी संगठन व अगुवागण उनके घर बीरपाड़ा चाय बागान पहुंचे। बता दें कि 23 अगस्त से लापता हुए मनोज लोहार का मृतदेह 4 दिन के बाद मदारीहाट थाना के अंतर्गत एक नदी में पाया गया। इस दिन उपस्थित थे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के अगुआ डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा समेत और भी सदस्यगण। लेकिन का होते ई सब में हमन के जीवन खत्म नहीं होता। हमन के और भी कोई हमन के देखन के जीवन शैली किस तरह से बीता आगे बढ़ कोशिश रही और आगे समाज के कैसे लेना और हमार अभिमान जैसे लाचार विवश ना रहे थे और हमन के पीछे जो बैक बोन जो है ने उसे हमने के खड़ा करके और हमने के आप छोड़ के रखे के लगी ताकि आगे उमन कार्य करे। ये है हमन के कोशिश ये जोहार। आज हमरे स्वर्गीय मनोज लोहरा के घर में आए रही पर परिवार वाला मन से भेंट करे के लिए। जितना भी तराई डुअर्स के जितना भी संगठन है हम के तराई से डुअर्स के विभिन्न संगठन मन आए रही भेंट घाट करे के लिए, दुख कर गाड़ी में साथ देवे के लिए और एकजुटता के परिचय देवे के लिए। विगत कुछ दिनों से देखो थी जे एकजुटता के परिचय देते हैं बीरपाड़ा वासी मन काबिल तारीफ है। साथ ही साथ जे हमें देखे के मिलो था हमें के जे भी जनप्रतिनिधि मन भी आए हैं उमन भी आस्ते आस्ते आई के परिवार संगे आई के भेंट घाट मुलाकात करो था, उमन के हाल चाल पूछता है, उमन के लागिन भी उमन के भी तहे दिल से धन्यवाद। और भी हमें जे पॉलिटिकल नेता मन है और जे भी जोनो फील्ड में है वो मन से आग्रह करें कि आई के दुख के घड़ी में जिस प्रकार से तराई डुअर्स में घटना मन घटो थे आई के भेंट घाट करवाएँ तो कर लेकिन बढ़िया रही। और आने वाला दिन में हमें इस घटना के लेके और भी उग्र आंदोलन कार्य कर हमें चेतावनी जो थी प्रशासन से आगामी दिन में इस प्रकार से नहीं हुई। और हमें प्रशासन से भी ये भी गुहार लगाती ये मामला के एकदम सीरियसली तरीका से लो और जे भी जनप्रतिनिधि मन है उमन भी प्रशासन ऊपर दबाव दो काले की लगातार इस प्रकार से घटना घटते जाते। हमें तराई से लेकर डुअर्स तक देखो थी, हमें हुआ देखो थी 17 साल के मैया से बलात्कार हुई के ओके भी बलात्कार कर दिला गए आदिवासी मन से। फिर हुआ चोपड़ा में देखो थी हमें के आदिवासी भाई बहन मन के घाल जला दिला, गोलीबारी चालो थे, लेकिन हमें एखन तक चुपचाप आई। हमें आह्वान करेल दिवस तरह के जितना भी आदिवासी भाई बहन मन है चाहे तो उन्हें दोनों भी फील्ड में आहा एक साथ आवाज़ बुलंद करो। हमें भी एक बार एकजुटता दिखाईला और ये घटना जे भी घटना होते तदंत लेते हुए सीबीआई जांच कर भी हमें मांग करीला।